सुन दुती सही सुन बरधना आग जहा मते पचारिले कहू अछि पूर्ण धना कहू अछि पूर्ण तो बाबू हो आग सुन दुती धना कहू अछि पूर्ण जहा मते पचारिले कहू छी गसुरा नरसिंह पुराणे आदि अजय प्रमाण तो सहेनी केन कथा पत्रे थिले जानि छो केन कथा गबा तमे तो सही नारायण जगतर करता जगत तो जगत सृष्टि करता जगत करता तमे सब किछि ए भगवान कृष्ण भगवान तमे सत कथा हेले गुटे कथा काई ना तमे हे गुडी पखीर गुटे माने ताकर लैंजर पॉइंट तमे केनता धारणा करिछो इटा पचरा सत कथा बा सुना रूपावी पिनी पार्थ अनेक किछि बुझी पाइथि तो हेले संदेश तो लागि छि ताकर संदेह लागि छि सत कथा तो आज्ञा पचरे दै छि जे साधारण जिनिस तमे केनता आज धारणा करिछो ठीक अछि सर कहि दमा आगो मुरासुर नामे एक दैत्य देवता को दला बहुत कष्ट जे तेनु हेले पखी रूप मुरासुर नाम एक दैत्य अच्छा अच्छा माने गुडी असुर होय गो तार ना हला मुरासुर होय होय से मुरासुर नाम एक दैत्य देवता को दला बहुत कष्ट माने देवता के बन के बहुत कष्ट दुथले मारबार लागि होथिले दरदळुथिले तो सही समय रे सब देव गळे लुकी जाउथिले अच्छा अच्छा जे जहां रे पटे पाला जेन जेन जुपल धरि गरी धारण करी गरी लुकी पारबा होय गए तो काना कछु आगो मुरासुर नामे एक दैत्य देवता को दला बहुत कष्ट जे तेडु हेले पखी रूप आगो निर्जय सुनासिर होइले मजुर आगो निर्जय सुनासिर होइले मजुर निज रूप करी गुपत जानी गो दुष्टर देखि प्रताप दुष्टर देखि प्रताप नारी नृपग दुष्टर देखि प्रताप आगो मघाओ बारंक सहस्रे नयन बिंदु रेखा तोही रहिछि चिन्ह चंद्रिका गोटे होइले राधा तांको ठारे मोर बड़ सरदा रे तुलसी परि राधा को आगो अति आदर रे बही अछि सिरे आगो अति आदर रे बही अछि सिरे सजानी गा दुतिका गा बुझ पंडित जनक तो काना हिची से समय रे आगो रात्र ढगरी समय रे जसदा पाइले चेता देखंती जे सप्त फेणी विस्तारी रही छे उत परे रदन करी आगो अनंत सर्प देखिबा मात्रे निजे ममस्तक कोले धारण मयूर मजूरी नुहे संग मजे दया रे मोर साप्य तेणु करी मुई मस्तके बहिछि आगो तेणु करी मुई मस्तके बहिछि सजनी गा लेखे मूर्ख बगुत सजनी गा लेखे मूर्ख बगुत
রঙ রহিছি আচ্ছা 10 রঙ বন তহি লাগিছি আচ্ছা আচ্ছা চারি বর্ণ ଅଛି সফা আগ চারি বর্ণ চারি যুগକୁ বুঝাই আগ চারি বর্ণ চারি যুগକୁ বুঝাই অবধূত লেখে কিছু সজনি কমল চন্দ্রিকা পুরাণে ଅଛି অবধূত লেখে কিছু সজনি কমল চন্দ্রিকা পুরাণে ଅଛି সয়রি এই বই যে চন্দ্রিকার भी लगै छै इने 10टा रंग छै 4टा रंग तमके सफा दिसुथबा হয় হয় सफारे देखा पथु 4टा रंग হ্যাঁ হ্যাঁ দিছি तो আর দুই বর্ণ কেনে রহিছে জানিছ কেন গবে আর দুই বর্ণ ইন্দ্র পাখে তো যেহেতু সে মানে গুটে মজুর হইଥିଲେ হয় হয় মজুর রূপ ধারণ করଥିଲେ হ্যাঁ গবে তো ইন্দ্র পাখে দুইটা বর্ণ আছে আচ্ছা আচ্ছা 4টা বর্ণ ইনে আছে হ্যাঁ গবে চারি বর্ণ চারি মানে 10 রঙ টোটাল थिला इने चारि देखि पाउछ चार जोग के 4टा 8टा वर्ण हला दुई वर्ण इंद्र पाखे टोटल 10 वर्ण 10टा रंग अछि इटा हला केन अछि जानछ কেন গবে नृसिंह पुराणे प्रमाण अछि तो इंद्र काना करथिले मयूर रूप धारण करथिले तो इटा नरसिंह पुराणे प्रमाण अछि হ্যাঁ হ্যাঁ चंद्रिका पुराणे प्रमाण अछि केनटा जानिछ কেনটা গবে चंद्रिका पुराण अछि 10टा रंग जेनटा हिथिला আচ্ছা আচ্ছা से रंग रे के रहिथिला तो राधार ना लिखा अछि तेणु कर राधा बोली कर मिताके खुशी रे बुझी छै আচ্ছা আচ্ছা आग तेणु कर मुई मस्तके बुझी आग तेणु कर मुई मस्तके बुझी लेखे अवधूत किछि सजनी कमर चंद्रिका पुराण अछि चंद्रिका पुराण अछि सजनी कमर चंद्रिका पुराण अछि सैनी গবে तो आज्ञा माने जेंटा पचरे थिले सेटा कहि देना तो बुई कहला जे मजूर पके माने मोर सिररे बहिছে एटा चंद्रिका पुराणे तार वर्णर कथा আছে नरसिंह पुराणे तार जन्मर कथा আছে আচ্ছা আচ্ছা যে মামু एक्चुअली गो कृष्ण चंद्र भगवान इटा गो आमे नहीं जानी करी नहीं सुनी करी केते कथा पत्रे दै छै জোহারটা কর দে होय মোরা ভুল হই গলা বলি पिला के मुई जहर करमी कि मते से जहर कर हम पर तार मार समान लोग गो मामू ও বলে তার মা हां मां बारे बिच चलु छे सैनी गवे ताहले तब जय सैनी होगा तुम जा। चिंता बुझाले केनता नहीं बुझुछ काना बुझाब सैनी जे जीवाटा जिमी हां ठीक कथा मुई जाना बारे ताना दे पारबो आगो ई कथा जदी कहतो आगो बेले तले जाई खाली फेरी साथ तुम जाना बारे ताना अंदे बोली करी क्रिया ते करो तो मुड़ आगो तुम नारी मन कर मुर्का जे में खाइमु तमे कहि को देखो नहीं देला যেতি লাগানো খানতে সান মুরকে ধরবু নাই দেখি আবি तोते मामू गो मन रसिया पिला मन रसिया पिला राधानी देवी जब मोहला गो এটা আমতা গো হ গো হ গো मते कानले जो देबो भोला रसिया गो যেটা বলবু তার উপরে ফের দেন सते देबो का गो आगो तमे जहा कहबो मामू गो मन रसिया पिला मन रसिया पिला राधानी देवी जब मोहला गो मते कानले जो देबो भोला रसिया गो मते कानले जो देबो भोला रसिया गो आहा बदुती का सुना बदुती का सुना राधा हरि देव जामर सोदन गो जहाँ मागु ता देवी
টুনানি কিনে টুনানি মুঠে টাকা দেলা গো উঠে ই টাকা ধন সম্পত্তি কে মোর লুড়া নাই গো মোর বুয়া কেনটা সে বাড়ি দেলু বে হউ ছি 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 মুই কা বনে বয়স করনি বেঠে কুতে কুতে জিমি হেলে মতে যেতে টাকা শুনা দেলে মোর লুভনি কানা দরকার হেলে মতে গুটে জিনিস করি পারবো কানা করনা আর করবো গুটে জিনিস দেই পারবো হ্যাঁ হ্যাঁ 5 টাকা খালি উঠ দেখবো 5 টাকা খালি এন্তা কর দেব টিকে এন্তা কর দেব টিকে ঠিক আছে দেখো এন্টা কর দেবু ই 5 লোক থিবে আর এন্তা সিঁদুর টিকে মখাই দেবু नहीं सर नहीं सेटा तुमके दे नहीं पारे तुम जहां पर तहां दे बिना छाड़ी के आगो सिंदूर को जल दिसको पिता ई सिंदूर को जल दिसको पिता अरारु रानी देबो गुडरे लिता गए हमर जुगे जुगे थिबा कथा रसिया दे हसी दे टिके एंता करी हसी ना পিলা তুই সেটান দেবু গোড়র অলতান দেবু মুই नी नी তুই অলতান দেবু আগো সিঁদুর টবে আন দেবু মুই जे गुटे कथा कहत कि नहीं केन 1000 टंगा 2000 टंगा दे 100 टंगा 200 टंगा ता कहत ही 2 टंगा 3 टंगा হ্যাঁ তুই টকিয়া দি তো কেতে মহত আছে না গো হরে সে বিতরি তান লাগি হে রহবা কাছে সিঁদুর টবা দেলা ন বলবে আমার ঘন্টা ঘন্টা কি 2 ঘন্টা নরমাসি রে মামগো আগো সিঁদুর কা জল দিসকো পিতা সিঁদুর কা জল দিসকো পিতা আরারু রানী দেব গুডরে লিতা আমার যুগে যুগে দিবা কথা আমার যুগে যুগে দিবা কথা রসিয়া आगो हस्त कुहरा न चूड़ी आगो हस्त कुसुब न चूड़ी সতে आरु आने देवी परदा साड़ी ग আরু আনি দামি পিন্দিবু উতরি গো মতে পর্দা শাড়ি আন দউছে মতে গুটে শাড়ি আন দেবু काय साड़ी गो মতে টুচলিং শাড়ি আন দেবু पिछली साड़ी সাথী মুই থুয়া করমি মামু তিহার বার বলে পিনমি এই ছুয়া করবা থুয়া করমি सत्य ग हटा इन चलवा আন দেব हैं হ্যাঁ গো आगो हस्त कुसुब न चूड़ी आरु आने देवी पिछली साड़ी ग कहीं पड़ी दिबा फूलो ठाड़ी सो जनी रे कहीं पड़ी दिबा फूलो ठाड़ी सो जनी रे পিলা তো দেবি বছে তোর কাছে না যাচ্ছে সবুতি আগে ছকি হেসি মুই আর গকি সকি বিলি মন নাই নগা গো মনতে পিলা আত্মা চিনা লোকটে জানিছু তার বুয়া মা যেনতা আত্মা চিনুছিলে ই পিলা বি হেনতা আত্মা চিনুছে জানিছু আর মুই নে চিনি পালি ততে মতে কেবে হলে এন্টা হলে ততে জাগো খসা আগা বাবু वाह ইলো যা যা কইছ তা তা আনি দেব তো सब सब आनी জি আগা বাবু वाह যে তুমি কেন না থিব গো বা तमे तो जानि सब हे कदम को तले गाथिली হ্যাঁ থিব তো हां কলম চলে চলে মুই সা কলে থেকে কা তুই মঙ্গলা বুলাবু কা বাংলা হে মঙ্গলা বুলাউছে মোর মঙ্গলা বুলাউ মামু গো কি কদম তারা টাকে দিব শুনা গে হে মোর রোজা গে মুই আনমি রাধিকা ই কদম তলে টাকিথিবি ধন রে হে মোর রানী রে ধরি আনমু রাধিকা কি কদম তারা টাকে দিব শুনা গে হে মোর রোজা গে মতে নাই দেবু ধোকা ই কদম তলে টাকিথিবি ধন রে এ মোর রানী গা ধরি আনমু রাধিকা